The Goa government handed over grants to Goa University for establishing 3 permanent research chairs for political economy, comparative literature and interdisciplinary studies. The grants were handed over at the hands of Chief Minister Digambar Kamath at a function at the Goa State Museum Hall, Pato Panaji on Monday. The first chair is established in the memory of first Chief Minister of Goa Dayanand Bandodkar in political economy in the Department of Political Science at an estimated expenditure of Rs 14 lakh per annum. Kavivarya Bakibab Borkar Chair for Comparative Literature in the Department of Kokani is established at an estimated expenditure of Rs 14 lakh per annum, and D.D. Kosambi Chair for Interdisciplinary Studies is established as an independent chair on the lines of University Grants Commission chairs at an estimated expenditure of Rs 27 lakh, that is Rs 25 lakh per annum, and Rs 2 lakh non-recurring grants. तीन अध्यासना आम्ही गोवा युनिव्हर्सिटीच्या कडे ऍक्च्युअली सुपूर्द करता तयार म्हणजे ही अध्यासना स्थापन करपाक आणि ही अध्यासना ज्यांच्या नावान आम्ही स्थापन करपाचो प्रयत्न करतात ज्या तिगांनी गोयच्या विकासात अत्यंत महत्वाचे योगदान दिल्ले आसा पण भाऊसाहेबान त्या वेळाचेर शिक्षण हे गावागावात पावोवपा खातीर प्रयत्न केलो आणि म्हणून आज ताज्या नावान एक अध्यासन गोवा युनिव्हर्सिटीत स्थापन जातले. दुसरे आसात आमचे बाकीबाब बोरकार जांची जन्मशताब्दी आम्ही साजरी केली, ज्यांनी गोंयकाराक एक वेगळे हातूंत वेलपाचो साहित्याच्या क्षेत्रात एक नामनेचे कवी आणि ज्यांच्यो कविता आज सुद्धा सगळ्यांच्या तोंडार असतात असो बाकीबाब बोरकाराच्या नावान दुसरे अध्यासन. आणि डी कोसंबे गोंयचो सुपुत्र ज्याच्या कोणाच्याय शब्दात सांगपाक जाल्यार एक असामान्य मनीस जो सगळ्या क्षेत्रात त्या काळात त्याने नाव वयर काढले आणि ज्याच्या नावान आम्ही डी कोसंबे फेस्टिवल ऑफ आयडियाज सेलिब्रेट करतात ताजी जन्मशताब्दी अशी आणि ताज्या नावान तिसऱ्या अध्यासनाची 3 अध्यासना स्थापन करपा खातीर आज आम्ही जो कितें खर्च येता तो गोवा युनिव्हर्सिटी कडेन सुपूर्द करता.